का भइल का भइल अभी नहीं त ना आइलो ना नहीं खसल को हमरा लागत कोनो मोड़वा पर फेर कोह ना नु देलस फोर ना नु देलस हमरो त इहे लागत कि कोनो गेड़ी पेस देहला हॉर्न बाजे त होदे आ गेलो सब साइड होदे जा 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 ए हे आ गनी लोग प्रणाम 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 बैठी लो बाबू बैठी लो हां बैठा लो हमरा तनी डांड में दर्द बा हां त खटिया पर बैठ जेरुआ हां हां अरे महाराज खटिया पर नहीं बैठल का जी बे महाराज जी खटिया की गड़ा जी अरे वो त डांडे तुरुआ दे महाराज अरे महाराज मलिकिनी बार-बार खटिया के बीच में बैठली त गढ़ा हो गइल बा यानी कि मलकिनी देह से भारी बाड़ी कि ना तनी साक थोड़ मुड़ी बैठ रउआ लोग 2 मिनट बैठिलो तले हम नाश्ता के व्यवस्था करतनी छोटका रे जल्दी नाश्ता लिया रे आबा हो बाबू ए आ गइल लो आई बल बुआ देने गोड़ धर ले प्रणाम बुआ खुश रह नाश्ता उस्ता करैला हसो अभी त नाश्ता ना करैले हसरे देखो ना खेलबड़ी करे हे रे खेलबड़ी रे नाश्ता उस्ता ना करैबू सका रे